ताली बजाकर आशीर्वाद दे दीजिएगा, ठीक है? कहना चाहेंगे कि हर रोज किसी का दिल दुखाती हो, कि हर रोज किसी का दिल तोड़ती हो। जगह जगह मंच संचालन करे जाथे, कइयो आशिक हे, कइयो दीवाना हे। सही बात हे, सही बात बोला तो। DJ Jaggi. एक कनी पूरा फोन दे बल्लू। ए, आज पूरा डीजे वाला पागल करके रखे। एक बार डीजे वाला बहुत अच्छा ताली बजा दे आप सब से, बस और कुछ नहीं चाहिए। पूरा पागल कर दे भैया, दे दो। रियली बता दो दिल से, सिहावा नगरी धमतरी जिला में और छत्तीसगढ़ में नाम नंबर टॉप वन हे सारंगा डीजे और यतीन्द्र डीजे, है ना? दूसरा नंबर में ते हस, एक बार डीजे वाला को ताली बजा दे यार, बहुत बढ़िया एंटरटेनमेंट करे थे। और लीला कोसमा के चंद दो लाइनें कहना चाहूंगा। क्यों हर रोज किसी का दिल दुखाती हो, क्यों हर रोज किसी का दिल तोड़ती हो, है ना? क्यों हर रोज किसी का दिल दुखाती हो, क्यों हर रोज किसी का दिल तोड़ती हो? मेरा तो शरीर कांप जाता है ये सुन के कि तुम बर्तन धोने के साबुन से नहाती हो, बर्तन धोने के साबुन से नहाती हो, बर्तन धोने के साबुन से नहाती हो। बहुत बड़ दिल वाली है चुन्नू। सही में? ये भले कारी हवा चुन्नू, ये भले कारी हवा चुन्नू। DJ Jaggi. माँ कसम सारी दिल वाली हवा चुन्नू। अच्छा, ते तो मोला बोल दे जी कि बर्तन धोए के साबुन में नहाथे, त पहले एक बात बता, ते मोला कब देखे नहात? बता ना। अजी जिगिर जिगिर हंसते हो तो क्या जचते हो? अजी जिगिर जिगिर हंसते हो तो क्या जचते हो? और बीच बीच में टुकुर टुकुर थूकते हो। और ये तो बताओ, कौन सा गुटखा खाते हो और कौन सा मंजन घसते हो? ते मोला साबुन में नहाथे के तोला मंजन बर के। ये हंसी मजाक के दौर चलत रही, सुखा मंजन पगली। ऐसे? चलिए, आइए चलते हैं। और कोई है क्या? ओकर बाद हंसी मजाक के दौर चलत रही। आइए चलते हैं, बेहतरीन प्रस्तुति, बहुत बहुत।